सन 47 में देशवा आजाद भइले। सन 47 में देशवा आजाद भइले। देशवा बा भारत मोर महान हो। बाबा साहब रहले देश के रतनवा। बाबा साहब रहले देश के रतनवा। लिखी गईले बाबा संविधान हो। ए भैया लिखी गईले बाबा संविधान हो। देशवा की खातिर कितना मरी मिट गईले। तब मनुआ दी नहीं कुछ कई पईले। देशवा की खातिर कितना मरी मिट गईले। तब मनुआ दी नहीं कुछ कई पईले। धन्य उबारी माई दिहली जनमावा। धन्य उबारी माई दिहली जनमावा। पूज जिनके दुनिया जहान हो। बाबा साहब रहले देश के रतनवा। बाबा साहब रहले देश के रतनवा। लिखी गईले बाबा संविधान हो। ए भैया लिखी गईले बाबा संविधान हो। कैसे बीतल होई उनके समैया। नहीं धोई पाई लोगवा आपन कमैया। कैसे बीतल होई उनके समैया। नहीं धोई पाई लोगवा आपन कमैया। कई के पढ़ाई बाबा लिहले लड़ाई। कई के पढ़ाई बाबा लिहले लड़ाई। देश के खातिर दे दिहल जान हो। बाबा साहब रहले देश के रतनवा। बाबा साहब रहले देश के रतनवा। लिखी गईले बाबा संविधान हो। ए भैया लिखी गईले बाबा संविधान हो। देशवा के गांधी बाबा आजाद करैले। सब अंग्रेजन के मार भगवले। देशवा के गांधी बाबा आजाद करैले। सब अंग्रेजन के मार भगवने। कितना वीर दिस खातिर आपन दिहल जानवा। कितना वीर दिस खातिर आपन दिहल जानवा। देशवा बा भारत मोर महान हो।
बाबा साहब रहले देश के रतनवा, बाबा साहब रहले देश के रतनवा, लिखी गईले बाबा संविधान हो। ए भैया लिखी गईले बाबा संविधान हो।